उत्तराखंड रे प्रकृतिर प्रकोप प्रबल वर्षा रे भूस्खलन रास्ता उपर को मारी आसी पहाड़ पहाड़ धसिबा परे रास्ता उपरे बड़ बड़ पत्थर खंड उत्तराखंड पिथोरागढ़ रे देखा मिली एभली दृश्य। पिथोरागढ़ धरचुला अंचल रे वर्षा परे आरंभ हो जाइछि भूस्खलन। एथिपाई एठाकु बुलिबाकु आसिथिबा पर्यटकंकु सावधानता अवलंबन करने परामर्श देछि स्थानीय प्रशासन। सेपटे वर्षा परे फुलिबाकु आरंभ करिछि काली और बोरी गंगा नदी जहाँकि स्थानीय अंचलर जनजीवन को गभीर भाव प्रभावित करिछि। सेपटे लगाण वर्षा परे जलबंदी रे देशर राजधानी दिल्लीर विभिन्न अंचल। मानेक्सा रोड रे गोटे फुट अधिक उच्चरे पानी जमी रही फल एहारी भितरे गभीर प्रभावित होइछि गमनागमन और साधारण जीवन यात्रा। भारतीय पाणीपाग विभाग पूर्वानुमान करिछि दिल्ली रे आज प्रबल वर्षा सहित घड़घड़ी संभावना रही। एही वर्षा परे जलघेर रे थिबा स्थान गुड़िकरे पानी स्तर बढ़िबा आकलन करा जाउछि। एहाकु नै चिंतारे पड़िछन्ति तळी अंचलर लोके। ब्यूरो रिपोर्ट HMTV।